कुंभ मेला भारत के एगो प्रसिद्ध धार्मिक आयोजन हवे जे 4 जगहन प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आ नासिक पर समय समय पर होखेला। यह मेला के पीछे कुछ धार्मिक आ आध्यात्मिक कारण बा। कुंभ के पौराणिक कथा मान्यता बा कि समुद्र मंथन के समय देवता दानव सभे अमृत खातिर लड़ाई केले रहलन। भगवान विष्णु अमृत के कुंभ घड़ा लेके उड़ गईले आ अमृत के 4 जगह पर गिरल, प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आ नासिक। यह जगहन के पवित्र मानल जाला। कुंभ के धार्मिक महत्व मानल जाला कि कुंभ मेला के समय गंगा, यमुना, सरस्वती आ अन्य नदियन के जल में स्नान करे से पाप मुक्त होखल जाला आ मोक्ष मिलेला। कुंभ के संस्कृति आ अध्यात्म कुंभ मेला धार्मिक, सांस्कृतिक आ आध्यात्मिक एकता के प्रतीक बा। एह में लाखों साधु संत, श्रद्धालु आ पर्यटक शामिल हो खेले। कुंभ के खगोलीय घटना कुंभ मेला खगोलीय गणना के आधार पर आयोजित होला। जब विशेष ग्रह नक्षत्र की स्थिति होले तब ई मेला हो खेला। कुंभ मेला न सिर्फ एगो धार्मिक आयोजन हवे बल्कि ई भारत के सांस्कृतिक विरासत आ परंपरा के अद्भुत झलक बा। धन्यवाद।